जल्दी जल्दी काम खत्म कर लूं। आज म्हारी बेटी पूरा 6 महीना के बाद में पीर आ री है, हैं? अबकी बार अठे रही, जित्ता दिन बिने बीकी पसंद की घणी चोखी चोखी चीजां बणार खवाऊं, बिने पसंद की सगळी चीजां ही दिराऊं। घणा दिना बाद आ री है म्हारी बेटी। मम्मी, लागे म्हारी बेटी आयगी। हाँ, ओ मम्मी। अरे, अरे बेटा, आयगी तू। प्रणाम करूं मम्मी। वाह वाह, जीवती रे, खुश रे, भगवान थारो सुहाग भाग अमर राखो, हजारी साल उम्र करो। तन्ने देखर तो म्हारो जीव ही सोरो होगो। मैं तो सुबह की उडीकूं तन्ने, अबे ही आवे, अबे ही आवे। 6 बजे की उडीकबा लाग्योड़ी हूँ और तू आई है अबे 10 बजे। अरे, अरे मम्मी, थोड़ी सांस तो ले लो। अरे तू आयगी, मने तो सांस ही आयगो। थारे आबा हूँ मैं इतनी खुश हूँ कि पूछ ही मती। अरे पर मैं अकेली कोनी आई हूँ, म्हारे साथे कोई और भी आयो है। और ही आयो है? कुण आयो? पावणा आया है की? कुण? थाके वास्ते सरप्राइज है, रुको रुको बताऊं। मायने आओ तो। जय श्री कृष्णा भाभी। बुआ सा, ओ नणद बाई सा, थे? थे कठीने हूँ आयगा? अरे मम्मी, बुआ सा ने मैं ही लेर आई हूँ। तू? पर तू तो बीकानेर हूँ आई है, ए तो मेड़ता रेवे। अरे माँ, तो ट्रेन पहली बीकानेर हूँ मेड़ता आया करे, पछे जोधपुर आया करे। तो मैं बुआ सा ने पहली फोन कर दियो, मैं कियो थे मेड़ता रेलवे स्टेशन पर आ जाइजो और ट्रेन को डब्बो वगैरह सब बता दियो। बुआ सा बैठगा। हाँ भाभी, मैं तो सोच्यो ही कोनी हो कि अबार पीर आऊं, पर देखो, म्हारे किस्मत में पीर को अंजल लिख्योड़ो हो, जण भतीजी फोन करियो, जण वा मैं तो आयगी भाभी हो। अब चोखो करियो तो बढ़िया ही करियो, आयगा तो, लो अब आयगा तो बैठो, आओ, आ जाओ, अब आयगा तो, तू म्हारे साथे थोड़ी रसोई में आओ तो। हाँ। बैठो नणद बाई सा, मैं थांके पाणी लेर आऊं। तू म्हारे साथ रसोई में आ, थोड़ी काम है, आओ, आओ। देखो, आता आता ही काम लगा दियो मने। हाँ, चलो। बीनणी सिद गियोड़ी है? बीनणी यानी पीर गियोड़ी है, फोन कर दियो मैं, अबार शाम तक आ जाई बा। बैठो थे। हाँ, मैं बैठूं। बेटा, आ तो म्हारे साथे। आऊं हूँ। हे भगवान, मैं तो थाक गई। थोड़ी आडी हो जाऊं। अरे। ओ बो ही घर है, जठे मैं बड़ी हुई। अठे माँ ऊभी रहती, बापूजी बठीने बैठा रहता, छोटा छोटा म्हे टाबर खेलता। बे भी काई दिन हा। ओ पिलंग तो नयो ही लगायो दिखे भाभी, कलर ही करा दियो। अरे, जित्ती बार पीर आवां, मायता की याद आवे। आज मायत तो कोनी रिया, पर खुशी ई बात की है कि म्हारे वास्ते म्हारो पीर का घर आज भी खुला है। भाई भौजाई घणा ही चोखा है भगवान की दया हूँ, कित्तो मान करे म्हारो। हाँ माँ, बताओ, काई काम करनो है? बेटा, म्हारो कित्तो जीव सोरो हो कि तू आ रही है, हैं? मैं सुबह हूँ सोच सोच राजी हुई, पर थारी बुआ ने देखर तो म्हारो जीव ही दोरो होगो। क्यों माँ, काई होयो? क्यों काई? तन्ने कठे जरूरत ही थारी बुआ ने अठे सागे लेर आबा की? अरे पर माँ। हैं, मैं सोच्यो तू आई जणा आपां चोखी चीजां खावां, आराम हूँ बातां करां, कठे घूमबा फिरबा ने जावां, और तू सागे लटका ल्याई बुआ ने। अरे माँ, थे भी क्यान की बातां करो, ओ भी बुआ सा को पीयर ही है, और बेने तो पीयर आया ने पूरो 1 साल होगो। मैं तो 3 महीना पहली आर भी गई हूँ, बेको भी तो मन करतो हुलो आबा को। अरे बेटा, अब थारी बुआ बूढ़ी हुबा लागी है, हैं? और बूढ़ा को काई को पीर, और बियां भी पीर में मायत रेवे ने जित्ते ही आणो चीजे। थारी बुआ का मायत तो बैठा कोनी कोई अठे लाड कोड करवा वास्ते, के वास्ते लेर आई? अरे, इतनी तो अक्कल होणी चीजे थारे मायने। ब्याव सावो घर के मायने कीं काम हुवे जण बुलावां ही हां ने पछे, हैं? 1-2 दिन का चोखा हुवे है तो, हैं? अब इने कियां ही बहानो कर, इने कह दीजे पाछा रवाना हो जावे जो काले। नी तो तू तो हाल महीनो भर रही, तो महीनो भर इने ही थोड़ी बैठी राखां। माँ, म्हारी बात तो सुणो, माँ हूँ कोनी वे की सरबराट है, समझ गई ना? आजा बारे जल्दी सी, अरे, जल्दी सी पाणी लेती आजे। अरे पर सुणो, सुणो। अरे भाभी आओ ने, बैठो। मैं तो थोड़ी अठीने आडी होगी। और म्हारो भाई, भतीजा तो सब चोखा है? हाँ, हाँ, नणद बाई, थाका भाई, म्हे तो सगळा बढ़िया ही हाँ। चाय पीवो की? अरे मम्मी, यान की गर्मी के मायने कुण चाय पीवे है बुआ सा, कुण चाय पीवे? ई वास्ते देखो, मैं तो आपा सबके वास्ते ठंडो ठंडो जूस लेर आई हूँ, ल्यो पीवो। बेटा तो जूस इया ही लेर आई है। अब बुआ सा किसे दिन जूस पीवे जको। नहीं, नहीं, मतलब म्हारे केबा को मतलब है, इतो ठंडो है वो, कठे जुकाम हो जाए, बुआ सा ने आदत कोनी न ठंडी चीजां की। हाँ, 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 देख म्हारी भौजाई ने कितनी चिंता करे म्हारी है, पर भाभी थे म्हारी चिंता मत करो, मने की जुकाम उकाम कोनी हुए है, ल्या मैं तो पी लेऊँ। देख, यान की भौजाइयां तो नसीब हूँ मिले, जकी नणद के बारे में इत्तो सोचे, हैं? हे भगवान, पूरी एक गिलास जूस को पापो कटगो आज तो। म्हारी बेटी में तो कोई लक्षण ही कोनी, आती आती घर लुटाबा लाग गई है के ऊपर। अरे माँ, थे काई बोल रिया हो, की सुणीजे ही कोनी। की कोन बोलूं मैं तो, मैं काई बोलूं? पियो जूस पियो है, मैं तो कोन पीऊं, अबार पाछो रख दीजे, थे पियो। अरे मम्मी, म्हारो फोन डिस्चार्ज होगो, मैं बीने चार्ज में लगार आऊं। हाँ, मायला कमरा में लगा दे बठीने, हाँ, म्हारा कमरा के मायने। साची केऊं भाभी, पीर आवां जण मायता की याद तो घणी ही आवे। बेके बिना घर ही खाली खाली लागे। हर जठी ने देखां जठी सोचां, अठे माँ बैठी रहती, अठे बापूजी इयां करता, अठे इयां हो, इयां हो। पर तोई भाभी हो, जीव सोरो है कि म्हारा भाई भौजाई, भतीजा भतीजी सब घणा ही चोखा हो थे। देखो नणद बाई सा, बुरो मत मानजो, पर म्हारो तो ओ ही मानणो है कि मायता के गिया पछे बेटियां ने पीर में आणो बंद ही कर देणो चाहिजे। काई है कि मायत जीवता रेवे ने जित्ते ही आयोड़ी चोखी लागे बेटियां तो। मम्मी। हाँ। अरे मम्मी, ओ ड्रेस कुण को है? बठे मैं चार्ज लगावे ही जठे बक्सा के माथे पड़ी, कुण की है आ? अरे, ई ड्रेस ने बारे क्यों लेर आई है तू? मायने रेबा देती। अरे, थे तो मने इयां बताओ कठूं आई है? आई कठूं कोनी, आवे कठूं है। मैं बाजार गई जको बठे मने चोखी लागी जको मैं खरीद ल्याई थारे वास्ते। तने पसंद आई कोनी आई? ओ, थे खरीद ल्याया हो, ड्रेस तो अच्छी है, है नी बुआ सा? हाँ, हाँ बेटा, बहुत ही बढ़िया ड्रेस है। मने तो इको कलर घणो ही चोखो लाग्यो। निजर लगा दे कठी म्हारी छोरी की ड्रेस के। पसंद आयो थाने इको कलर? तो ठीक है बुआ सा, आ ड्रेस अब थाकी हुई, आ थे राखो, ल्यो। नहीं, नहीं बेटा, मैं आ कियां ले सकूं? हाँ, आ तो मैं थारे वास्ते लेर आई हूँ, बुआ सा के वास्ते कोनी लेर आई हूँ, बुआ सा कियां राख सके इने? नहीं, नहीं, आ तो थारी ड्रेस है। हाँ, हाँ। अरे तो माँ काई होगो, म्हारे वास्ते और ले आईजो, इको कलर बुआ सा ने पसंद आएगो तो आ बुआ सा ने दे दो। कोई जरूरत कोनी, बुआ सा ने मैं मायने काढ़ मते दे दूं है, आ ड्रेस तो थारे ही रही। हाँ बेटा, थारी मम्मी सही केवे, यान का तो थाने छोरियां ने फूटरा लागे। अब म्हाके तो यान का हुए जियान का ही चाले, म्हारे कोनी, तू ही राख आ तो। पर क्यों? अरे क्यों काई, आ महंगी ड्रेस है। हाँ, तो बुआ सा ने सस्ती क्यों देणी, महंगी देवो। क्योंकि बुआ सा ने महंगी दियोड़ी पोसावे कोनी म्हाने। माँ, एक बात मत भूलो, बुआ सा भी ई घर की बेटी है। और जियां थे म्हारे वास्ते बढ़िया बढ़िया चीजां, बढ़िया ड्रेसां करवाओ ने, बियां ही थाने बुआ सा के भी करवाणो चाहिए। हाँ है, पर अब एका मायत अठे जीवता कोनी बैठा जको एके ऊपर खर्चो करी है। मैं एकी भौजाई हूँ और मैं म्हारे हिसाब हूँ ही खर्चो करूँ, समझ गई ना? मांय रख रा ड्रेस ने। मने तो आ समझ में कोनी आवे कि नणद बाई थाने अबार अठे पीर आबा को शौक चढ़्यो ही क्यों है? थे मतलब मैं तो फोन ही कोनी करियो, थाने बुलाया ही कोनी, बिना बुलाया ही थे तो आयगा। भाभी। अब रेबा दो नणद बाई, अब काई सुणां र काई केवां थाने है, आ तो टाबर ही, थाने फोन कर दियो कि बुआ आ जाओ चालां, पर थांके मायने तो इतनी समझ होनी चाहिए कि अबार बिना बुलाया पीर काई वास्ते जाऊं। थे कोई टाबर तो हो कोनी, बूढ़ा होबा लाग्या हो, इतनी तो अक्कल हुली थांके मायने के मायता के गिया पछे किस्या पीर हुवे। ठीक है माँ, मान लियो कि बुआ सा का मायत आज जीवता कोनी पीर के मायने, पर थे भाई भाभी तो हो। भाई भाभी चाहे कित्ता ही हुवो पीर के मायने, मायत बैठा रेवे ने जित्ते ही आणो चीजे बेटियां ने है। मायतां के गियां पछे बेटियां पीर में आवे ने तो मान ही घटे, ई वास्ते नहीं आणो। ठीक है माँ, जण मैं आज ही जाऊं म्हारे ससुराल पाछी, और आज के बाद मैं पीर कदे ही कोनी आऊं। अरे पर तू क्यों जावे? थारा तो मायत जीवता बैठा है हाल। थे सही कह रिया हो माँ, लेकिन मायत अमर तो कोनी हुवे। और थे कह रिया हो कि मायतां के गियां पछे बेटियां ने पीर को मोह ही छोड़ देणो चाहिजे, आणो जाणो ही बंद कर देणो चाहिजे। तो जद मने काल ने आणो जाणो बंद ही करनो है, तो फिर मैं आज ही कर दूं, ताकि मने बाद में इतनी तकलीफ नहीं होवे ज्यूं। अरे पर बेटा, तने पीर क्यों छोड़नो पड़ी? थारा भाई भोजाई घणा ही चोखा है। तो काई थे और पापा चोखा कोनी मम्मी, जको भुआ सा ने आपको पीर छोड़नो पड़ रियो है? आज थे जियान को व्यवहार भुआ सा के सागे कर रिया हो, सोचो अगर भाभी काल ने म्हारे साथे बियान को ही व्यवहार करी तो कियान को लागी थाने? आज दादा दादी भले ही दुनिया के मायने कोनी, तो काई हुगो? बेको बणायोड़ो ओ घर तो है, तो काई भुआ सा को इत्तो भी हक कोनी के आपका मायतां के घर के मायने आर बे मान सम्मान ऊं रह सके? लेकिन थे लोग थाकी नणद के सागे अगर गलत व्यवहार करो ने, तो एक चीज मत भूलो कि थाकी बेटी भी कोई की नणद ही बणी। भुआ सा, चालो, यान का घर के मायने आपां 1 मिनट भी कोन रुकां, जिते बेन बेटी की कदर ही नी होवे। अरे, अरे बेटा, नणद बाई सा। भाभी, एक बेटी चाहे कितनी उम्र में बड़ी हो जाओ, बीको पीर ऊं मोह छूटे कोनी। क्योंकि बठे बीकी मायतां की यादां जुड़्योड़ी है। आज म्हारा मायत तो ई दुनिया में कोनी, पर बेको बसायोड़ो घर है। नणद बाई सा, मने माफ कर दो, म्हारूं गलती होगी, पर म्हारी भूल सुधारवा को मने मौको तो दो। मैं समझ गई कि मैं बहुत बड़ी गलती करी, पर अब यान की गलती कोनी करूँ। रुक जा बेटी, तने ध्यान कोनी पर मने ध्यान है। म्हारे भाभी के भाई के मन में कोई पाप कोनी है, ए घणा ही चोखा है जीव का। अब ऊपर ऊं की कह दियो तो बुरो नी माननो। तू रुक जा, मैं पाछी निकल जाऊं, बिया भी म्हारे घर लारे काम है, तू रुक जा। देखो माँ, जका भुआ सा के वास्ते थे मन के मायने इतनी नफरत पालर बैठा हो, बेका मन के मायने थाके वास्ते कित्तो सम्मान है। नणद बाई सा, कित्ती नादान ही मैं के नणद के घरे आपां पर रीसां बळे। म्हारी गलती माफ कर दीजो बाई सा, पर यान की भूल मैं दोबारा कदे ही कोन करूं। अरे भाभी, थे चिंता मत करो, मैं थाके कोई बात को बुरो कोन मान्यो और थाने कठे ही कोन जाणो। पूरो 1 महीनो अबकी बार थे अठे ही रेवो म्हारे कने। और ओ सूट मैं सिलवार थाने पेरार पछे ही सीक देऊं। और मने ध्यान है कि म्हारी माँ अब यान को व्यवहार कदे ही कोन करे। थे बैठो बाई सा, मैं थाके खाणो लगाऊं। चलो, मैं रसोई में थाकी हेल्प करूं।